हेलो गाइस, आज हम पढ़ेंगे फ्लावर्स नेम। लेट्स स्टार्ट। रोज, ROSE, रोज। लोटस, LOTUS, लोटस। मैरीगोल्ड, MARIGOLD, मैरीगोल्ड। जैस्मीन, JASMINE, जैस्मीन। सनफ्लावर, SUNFLOWER, सनफ्लावर। डेज़ी, DAISY, डेज़ी। लिली, LILY, लिली। ट्यूलिप, TULIP, ट्यूलिप। सैफ्रॉन, SAFFRON, सैफ्रॉन। पेंसी, PANSY, पेंसी। लैवेंडर, LAVENDER, लैवेंडर। रोजमेरी, ROSEMARY, रोजमेरी। ऑर्चिड, ORCHID, ऑर्चिड। डैफोडिल, DAFFODIL, डैफोडिल। वायलेट, VIOLET, वायलेट। लाइक, शेयर, सब्सक्राइब।